समस्त सेवापूर तांडे माईती एक आत्मा चलेगो जिन आज गंगा पूजन छ का तेरवी? 13 दन वेगे काय? 14 दन म्हणजे गंगा पूजन। हा, समस्त नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो जिन आज 14 दन वेगे। जमी ये भाई भक्त मंडळ, आजूबाजू पंचक्रोशी माईती आये श्रोतेजन मंडळ, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ आणि हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमार धोंडीराम महाराज आणि नागेश भिया राठोड, हमार प्रेमी हरिभक्त परायण गणेश महाराज आणि हमारो विठ्ठल महाराज। हमार बापून आज 14 दन वेगे। जगद्गुरु सेवाभाकन विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभा, तारकन एक आत्मा आयो छ, वो त्रिकालेर माई तू शांती दीस। आणि राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो यो छ, वो राठोड परिवारे परेरो दुःखेरो डोंगर तू क्षण क्षणेर माई, पगे पगेर माई, वेळे वेळेर माई तू कमी करीस। आस अपेक्षा बाळगताणीन हमारे मोतीराम दामाजी राठोड ये बापून चरणा नतमस्तक वेताणीन मारे दी शब्देन छोटोसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। प्यारे भाइयो, नाम तो ओर सारू छ, भजन तो ओर सारू छ, भजने माईती काहीतरी मळजाळू, नामे कनती काहीतरी कळजाळू आणि तमनेन हमनेन कुणसी तरी एक दिशा मळजाळू। वा, वा, वा। सेवा भाई, ईज वात को गोरमाटी दशार माई वेत्ते। हा। ये गोरमाटीन दशार माईती दिशा को वतायेर छ। शाबास रे। जो दिशा वताये सारू भजन छ। वा। भजन म्हणजे करमणुकीर साधन कोनी। हा। भजन म्हणजे एक काही तू कुणसो वेतरन व्यापार कोनी, कोनी, एक बिझनेस कोनी। वा, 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 वा। करण सेवा भाया, जे दशार माई वेत्ते, आणि वो दशा माईती छेटी काढो आणि योग्य दिशा वतायो ओर नाम भजन। वा। ज्ञानेश्वर महाराज को, हावनी। हळू हळू डहाळे डाळे। शाबास। के तू लेली एकेवेळे। वा, वा, वा। तो मार्गाचे बळे निश्चित ठाके। हाव। नाम लेती निश्चित तर सकच। शाबास। हाई संतेरो बोल छ, संतेरो। बोल। करा आता बोल, मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज की आनंद की जय। सगुण हमारे। बलाओ भरोसा माओ। हाक मारू भोवरवाळी माओ आले। पागो पाडू जो आशीर्वाद देजो। हाक मारू भरोसा माओ आले। पागो पाडू जो आशीर्वाद देजो। वा, वा, वा भाई वा। हाक मारू बाजार रे माओ रे आले। आराजी आले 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 सारे हरी हर। चराचरेम वास करेवाळे आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वटाळ तू छी, सत्यरो गाडा धकाळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी याडी। शाबास। दा गणराज गणपती, कामे लागो देव स्तुती, हर हर महादेव पर पार्वती। वा, वा, वा। एके शब्देर माई गणरायान नमन करतानी पहिला नमन सारजा। वा, वा, वा। दुसरा गणेश। हा। तिसरो माता पिता। चौथा गुरु का उपदेश। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। काळेन जर वक्र करतो हिय, हा। काळेन जर होटो मुंडो फेरेन लगाडतो हिय, वा, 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 वा। तो एक हरिनाम छ। जरूर आहे। नामसंकीर्तन साधन पै सोपे। टळतील पापे जन्मांतरीचे. येन जप तप साधन काही लागेनी, पिसा लागेनी दाम, पिसा लागेनी दाम। समाज तारो दुखिया रे। समाज तारो दुखिया रे। दुखिया समाज तारो। समाज तारो दुखिया रे। समाजे माझो भाया। समाजे माझो भाया। वा, वा, वा। दुखिया समाज तारो। वाटडी जोवर रामराया। वाटडी जोवर रामराया। वा। करण। हावनी। दुखिया समाज गती गती देवी। तारे बिना येना देव करेनी। बेटो बेरोजी रे। दुखिया समाज तारो। वाह। तारे समाजेरी भिया एक बेटी देवी। ए बोल बोल। करतानी कळी रे हिंदू न भगती। आहा। कोरच। हा। कोरच। हो। समाज तारो दुखिया रे। समाजे माझो भाया। दुखिया समाज तारो। वाटडी जो रामराया। वाटडी जो रामराया। तारे समाजेरो पेरावो रे। Hello, hello. दुखिया समाज तारो। तारे समाजेरो भाया पेरावो वेगळो। हुरिया घालेरो जना लागो छ चाळो। आज कस गमागो रे। दुखिया समाज तारो। या भुरिया पेना तीच छेनी। हा। ए याडी। आप काय नवीन घणी आमची डोकरी काई याडीच काई? हाव काई? दुखीची याडी। हा। येर माई सुख मनायचं आपण। हावनी। ये दुखेर माई सुख मनाय। सुख मनाय सारू आपण आता भले लोकून बला मेलेचा। हा। येत नाराज काई वेर छे या। शाबास। हा। वा। ऊ जो गोच भिया, वोर वाटेन आपणेन बी जाणोच। जरूर आहे। नाराज जर वेतीस तो महानु भजन बोलेच वाळो कोनी। हा, हा। नाराज कोनी रेणू। वा। करण भुरिया वाळो मारो समारो दे। कराती वेगैरे आपण नाराज दे। समाजदारो। या समाजदारो। सिंधू संस्कृती रे दिती आपली। हा। सिंधू कने, सिंधू घाटेती आयो समाज। शाबास। पण सिंधू घाटेप कतेती आयो? हावनी। गोरमाटीरी वाते छ। हाव। अन गोरमाटीरी वाते आपण केवाळ छा। शाबास। सिंधु घाटेप आय। पण सिंधु घाटे परच कतेती आय? हावनी। एरो इतिहास छ महाराज। जरूर है। एरो इतिहास। इतिहास। हा। जेती हमार गणेश महाराज को। काई? सेवा भा क्यो, खाव। खाव। मै बी केरो छू, खाव। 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 काई खाव? आचो आचो खाव। आचो आचो खाव। वा। शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। शाबास। जेती आचो खाव। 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 काजू खाव। घणोच भाव। कुण लाव काजू? काई? कदेत लाव पिसा, घणो भाव छ। तू छी डॉक्टर। तार कन आवच पिसा, तू रोज खातो जो काजू। त्याला आवाज सोड भ्या। गरीब मनक्या कतेती खाव काजू? वा। हा। खाव। खाव। हा। तुरीर दाळ खाव। ऍसिडिटी वच। काई खाव? काई? ऍसिडिटी वच महाराज, तुरीर दाळेती। खाव। खाव। आलू खाव। गोडा दुखच। खावा काई? महाराज केरोच, खाव। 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 वेगळ खाव। दिल खजावच। काई खावा? दिल खजावच। काई मत सांभळो महाराज। हा। म कूं जो कोणीच खाव। काई खाव? खाव। खाव। 60 रुपया पाव, बायलर खाव। शेती सोपा। एक बाटी मनक्या शिल्लक खाव। म्हणजे ये वाते शिकायना आज काई विठ्ठल महाराज? बरोबर छ, एक बाटी शिल्लक खाव। चालो, हम एक एक छडार कररे छा। खाव। 60 रुपया पाव, शेती सोपा। खाव। कमी छ भाव। 60 रुपया पाव, बायलर खाव। होय, काजू बदाम तू। अरे! वा, वा, वा। हमार संस्कृतीम कवडी ताकद छ। हावनी। हमार बंजारा बोली भाषाम कवडी ताकद छ। हाव। ओम शब्द हमारो। हा। याडी की बेटा। काई? बेटा शाळे माईती आवगो। आवगो। बेटा पूछ याडीन, यो। यो। बाटी केम? बेटा ओम। काई? बेटा ओम। आजी छोरा क, यो। यो। दूध केम? बेटा ओम। ओम। यो। यो। भाजी केम? बेटा ओम। आणि तुमच्यात काय म्हणते? ए दादा, डेकोरेशन वाले, भाकर कशात? हा। पण आमच्यात नाही तसं। हा। बाटी केम? बेटा ओम। पकडी। तुमच्यात काय म्हणतात रे? याच्यात आणि त्याच्यात। याच्यात? त्याच्यात। हॅलो। मुस्लिम है। हा, इसमें। हा, उचव। लग्न झालं का तुझं? काही कुंवारोच। वाया, वाया। वाया झालं का? वाया नाही झालं का? वाया नाही झाला। लग्न? वाया वेगो, वाया कोनी और लग्न वेगो कस? साळी। वाया कोनी हो? हा, हा। लग्न वेगो। लग्न झालं का? वाया नाही झालं। साळी गिळी आहे का? साळी? साळी नाही। मेवणी आहे का? हा, दोन आहेत का? घ्यायची का साळी एखादी? मेडिकलवर भेटतात, मेडिकलवर। आवाज सोड। हा, वा। किती घ्यायच्या? किती घेतो? वकरा लहान दोन तीन घेऊ का? जन ये की। काई की रे? ये काई की? हा, हा। अरे बंजारा संस्कृती माई की। वा, वा, वा। काई की? काई? उंडो शिखर ऊंची वाडी, पाणी रो तोटो। ऊंचो शिखर ऊंची वाडी। वा, वा। निर्मळ पाणी रो तोटो। ऊंचो शिखर ऊंची। जमीनेप उभी छ। हा। जेवढी देखरी छ ओवडी एकच बाई दिसारी छ। हा। आणि ऊ बाई केरी छ। काई? ऊंचो शिखर। उंडी वावडी आहे। उंडी वावडी आहे। हा, निर्मळ पाणी रो तोटो। अब जमीनेम पाणी कतरा छ? जमीनेम? जमीनेम पाणी कतरा छ? दिटेच कोनी खोदन। जमिनीत पाणी किती आहे? जमिनीत किती आहे? जमिनीत पाणी 71% आहे। जमीन फक्त 29% आहे। हा। 29% आणि 71% मिळून 100%। हा, हा। मग जमिनीत एवढं पाणी असून बी आमच्या बायानं सांगितलंय, आमच्या माता माऊलीनं सांगितलंय, उचो शिखर उंडी वावडी, निर्मळ पाणी उतरतो। गोरमाटी भजन संप गया अब। को काई? अब कोरी कोरेर भजन चालू है की। हा। असो थोडंही छ। ऊच केरो छू। ऊ डोकरी की। काई? पाणी तोटो छ काई? हा, हा। 71% जमीनेम पाणी छ। भक्कम पाणी। तरी डोकरी केरी छ, पाणी तोटो छ। हावनी। पण कुणसे पाणी तोटो छ? हा बा। उंडो शिखर उची वाडी। पाणीरो तोटो। उचो शिखर उंडी वाडी। निर्मळ पाणीरो तोटो। वा, वा, वा। जेती संत को, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। संत काई को? हा व। शुद्ध बीजा पोटी हा, हा। फळे रसाळ गोमटी। ई डोकरी की। शाबास। अतराई जरी पाणी हे, हावनी। पण पाणी निर्मळ छेनी। हा, हा। निर्मळ पाणीरो तोटो छ। शाबास। निर्मळ पाणीरो तोटो छ। तोटो छ। वा, वा, वा। आणि ऊ जे निर्मळ पाणी छ, हा, हा। ओती भगवंतेर पूजा वछ। वा। कारण हमार संस्कृती की, हमार गाथा माई छेनी वाते, पोथीर माई छेनी वाते। गीताम छेनी वाते। गीताम छेनी वाते। वा, हमार गोरमाटीर माताम वाते। गोरमाटीर माथार माई वाते। शाबास। हा? हावनी। आणि गोरमाटीर माथार माई वाते। हा, हा। तमार हमार ताणी सारी जगेन माई पुचणू। शाबास रे। सारी महाराष्ट्र माई फळणू। वोर सारू तमेन बलायचा। केन? तमेन। हमनेन कसेन? ये वाते के सारू। काय महाराज? ये वाते के सारू तमेन यात बलायचा। हा। क्वेश्चन। यूट्यूब लगा मेलेलो। हा। यूट्यूब को, आची, हा। आची वाते को। चोरी सोना चोरी सोना दो कर माझे। चोरी सोना। चोरी सोना। झोकार मेलतो जार छ। हा। तीज कोरी कोर बोये कोनी। हावनी। तीज मुस्लिम समाज बोये कोनी। हा, हा। तीज अवांतर समाज बोये कोनी। कोनी, कोनी। तीज फक्त गोरमाटी समाज बोयो। शाबास। तीज हा। फक्त गोरमाटी समाज बोयो। हा बा। तीजेर वात काई छ? काई रे? हे गोरमाटी समाजेन कळी। शाबास। जन सोनवा। काई? लालबागेर माई। हा। लालबागेर ए जाऊ गेरी धोका बाजे वाळो कोण आवाज? हानू बोला दे, गोरी बोला, गोरी बोला। याडी बेसनी। अन तू का उठी येते ती? बरोबर छ। अन तू का चले गी याडी येते ती? जागा चाय कर। जपन बेसो या, जपन बेसो। फक्त तम शांत बेसो। झोकेती बेसो जरा। तम नटकरना एक जाग भळोचो आजच। हमार महाराज पडई जावच एखाद्या वेळा। पुन्हा के तमेन। तम नटकरन भळीचो। हा। मस्त छोडिया। छोडो आजी जागा महाराजन। हिरामन भिया मेघा राठोड बोथीकर। इंदूर समती 51 रुपयारो सोनवार लडी बोलो करताणी। हा, सोनवार, हा, गर्दो कमी। देखो भिया काई केरोच, गर्दो कमी। हा। कारण हा। छोरी सोनवा, हा। छोरी सोनवा झोका रमच, झोका। छोरी सोनवा, छोरी सोनवा, छोरी सोनवा। सासू दिवाल। केरी सोनवाल। 51 घर बेटा आपले दुश्मन। जाणू कोनी, छोरी सोनवा। ए बेटा, हा। 51 गडेर लोक दुश्मन छ। हा, टपन छ। कतरा लोक? 51 गडेर लोक। 51 गडेर लोक दुश्मन छ। वा, वा, वा। या तम शांत बेसनी का कोनी? शांत बेसो, शांत बेसो। ए, बोलेत, बोलेत, बोलेत मामा। बोलेत नटकरन भळीच बिचारी। हा, बोले तो कतीज गच बेसेन यो। परभाती, परभाती भळती थी। हा, उई मोदी बंद कर नाको। मोदी बंद कर नाको। हा। टॉयलेट घर घर बंदा दिनो। वा, वा, वा। बोलेत नी, बोलेत, एकदा भळीच, बोलो, आजेर दन भळगीच, बोलेत। वो एकली पण गचप रेनी मामा। कतीज गच बेसेन यो। उंदून धोणो धोण जाय तन धोणो। वतई गच बेसेन यो। वतई गच बेसेन यो। कपडा सडपूच करिये। कपडा सडपूच करिये। ओ भाटातीच बोलू करिये। काय किय? ओ भाटानच करू करिये। सु। सु। सु कपडा पटकिये जू सु। सु। कतीज गच बेसेन यो। कतीज गच बेसेन यो, उंदूर शिवाय आपण मजाई छेनी। हा। आणि उंदूर शिवाय आपण शोभाई बी छेनी। छेनी, छेनी। आणि वो छ करनच आपण शोभाच। वा, वा। कारण छोरी सोना। छोरी सोना। सासू दिवाल। ए बाबा। छोरी सोनावाल। कोणी जाणू देता। मानी कोनी रे। वतेर महाराज। हा। महाराज, गणेश महाराज को। सासूर बोडीरो जमरो कहा कोनी वतेती वात। वा, वा। हमार बंजारामा धुंडो। हवनी। हमार किताबेम धुंडो। हा। सासून बोडीरो पटरो कहा कोनी वतेती लागो। पटेनी महाराज। जना दिवला माता की। हा। बेटा, 51 गडेर लोक दुश्मन छ। वा, वा, वा। जाणू कोनी झोका रमेन। हा, हा। जना। काई? सोनवा काई किदी? काई रे? हाते माई बरची। लड मारू करी दे। दिवला माता दाढी हेट हात घाली दे। मारा धोनी। छोरी सोनावा। बेटा, हा? आत्महत्या करीची। हावनी। निरा झोका सारू। वा। तीज बोयरेस लाल बागेर माई। हा, हा। तोन जाय देरी कोनी करन। शाबास। मार सोने सरीक सोनवा बोडी। हावनी। तू आत्महत्या करीची बेटा। वा। बांधीन बलाई, बांधीन। बलाई। बलो आली दी, बांधीन जाई बलो आली दी रे। बलो आली दी, बांधीन जाई बलो आली दी रे। बला आली दी, बांधीन काई बला आली दी रे आला मोबी। हा। गडे उदल राज करछ। हा, हा। जो। वा। मार उदलेन बलान ला, उदलेन बलान। चली आधारी, बाजी वात चली आधारी रे। मार उदल गडे राज कररो छ। हा। सोनवान झोका बांधेर छ। वा। अन तू लावो तू उदलेन बलान। हा, वा। जना छोरी चलेगी। चलेगी रे। आला उदल कचेरीम बेटे छ। वा। हा? महाराज। हा। याडी बलाई छ। याडी बलाईच केते बरोबर? वा, वा, वा। उदल काई किदो? काई? चलो आधारो, उदल काई चलो। बोले आलागो, महाराज काई बोले आलागो रे। काई वको पडगो? महाराज, झोकेती जरा। काय गो आब? पाडीस मंडप बकम लोक बेटेच। तुटिया तो एक तुटिया। तुटिये तो कोनी, भरती करन देणो लागे बेटो, आतच मालक बेटो जो मंडपेरो। तुटतं हे? तुटतच नाही ते। तुटलं तर मग काय करता? 1000 रुपये घेतात ते। 2000 देईल मी। तेच म्हणायलो। घ्या दादा। वायर तोड, वायर। या? 2000। उदल बोलो। हा। याडी। हा। काई वको पडगो? शाबास। बेटा। हा, हा। लालबागेर माई जायेर छेनी। हा, हा। जत जायेर छेनी। वा, वा, वा। वत छोरी जाऊ केरी छ। शाबास रे। झोका बांध करन केरी छ। वा, वा, वा। जन? आई रे। उदल के लागो या। या। काई मोठ वात छ? हावनी। मोठ वात काई छेनी। छेनी, छेनी। जन? आई। लेई आचालो, अवतार काई लेई आचालो रे। झोका बांधो, अवतार काई झोका बांधो रे। झोका बांध दिनो। वा। लालबागेम ले जा। हावनी। कुण बांधो? हा। देवर। शाबास। सोनवा झोका रमरी। रमी झोका। सोनवा झोका रमरी नी। हमही बी काई कराचा? हावनी। हम धान खावाचा धणीरो। गीत गावचा वीरारो। गीत गावाचा वीरारो। शाबास। वीरान पूछे दई मत। हा, हा। पण वीरार मोठपण। जरूर। एक हमारा छोरी आई। आई, आई। अन मायरेम आई। हावनी। अन मायरेम ओन झोका बांध दिने। शाबास। मायरेम झोका बांध दिने। हा, हा। जन वो मालक झोका बांधो। हा। सासरेम झोका बांधो। शाबास। मालक। हा। सासरेम झोका बांधो मालक। मालक। झाडे चढो देवर। हा। आणि ही काई केरी? काई? वीरा खाड खोदो, भेनोई थम रोपो रे वीरा। वीरा खाड खोदो, भेनोई थम रोपो रे। धोका देवाळो वीरेनारो साळो रे धोका। धोका देवाळो वीरेनारो साळो रे। हो, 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 हो। ई कथा हमारी। हा। हम थम रोप रे, वा। हम झोका बांध रे, हा, वनी। गीत वीरानारो गा रे। गाळा हमारो। गाळा हमारो। झोका हमारो। झोका हमारो। झाड हमारो। झाड हमारो। गीत वीरारो। गीत वीरारो। वीरार भेनोईरो। वीरार भेनोईरो। देखो सुंग। वेते ताळी। हो। पण सोनवा हानू कोनी किदी। आहा। सोनवा हानू कोनी किदी। हानू कोनी किदी। शाबास रे। सोनवान झोका बांध दिनो। वा, वा, वा। उदलराज झोका बांध दिनो। शाबास। आणि उदलराज शिकारीन चलेगो, शिकारीन। चलेगो। हिंदाळो हिंदाचे सोनवा, हिंदाळो हिंदाचे। हिंदाळो हिंदाच सोनवा, हिंदाळो हिंदाच रे मोबा गडेवाळा। हा। हो? वा, वा, वा। हिंदाळो हिंदाचे सोनवा। झोका बाबोलाचे सोनवा। गीता बोलाचे सोनवा। सोनवा छोरी गीत झोकाप गीत बोली। हा। हा? वा। जन सोनवा छोरी झोकाप चढगी। शाबास। झोकाप चढते बरोबर। हा। गीत बोली। बोली, बोली। सोनवा छोरी, टाइम गोस मारो। हा। सोनवा छोरी गीत बोली। गीत बोली महाराज। शाबास। जन सोनवा छोरी कुणसो गीत बोली? कुणसो रे? उंडी ऊंचो शिखर उंडी वारी।